Total number of votes recorded in the division today of 148, out of which the Honorable Member, Mr. Murad Ali Shah, has secured 112 votes. And Mr. Ali Khurshidi, MPA, has secured 36 votes. Now it's an honor for me to declare Honorable Member Syed Murad Ali Shah, MPA, who has secured votes of the majority of the total membership of Provincial Assembly, as the Chief Minister of the Province of Sindh. Congratulations, sir. Thank मुबारक हो, बहुत बहुत मुबारक हो। मैं रिक्वेस्ट करूंगा कि आप अपनी सीट पे आ जाएं प्लीज। बहुत बहुत मुबारक हो आपको। पीपल्स पार्टी जो मुराद अली शाह टियों भेरो सिंध जो वॾो वज़ीर चूंडिजी वियो। मुराद अली शाह 112 वोट खणी कामयाबी माणी। MQM जो अली खुर्शीदी 36 वोट हासिल करे सघियो। अपोज़िशन मेंबर्स वोट कास्ट करण न आया। हल बरदारी तक़रीब सुभाणे थींदी। मुराद अली शाह चयो आहे त पीपल्स पार्टी सिंध में कमु न करे हा त अवाम 2 भाङे 3 जी अक्सरियत न ॾिए हा। सिंध खे बदनाम करण बदिरां ॿियनि खे बि सिंध खां सिखणु घुरिजे। केरु कराची खे सिंध खां अलॻि सम्झे थो त उहा ॻाल्हि पंहिंजे दिमाग़ मां कढी छॾे। असेंबली में ख़िताब कंदे मुराद अली शाह चयो त ईंदड़ महीने आसिफ ज़रदारी मुल्क जे सदर तौर कसम खणंदो। ईंदड़ चूंडुनि में अवाम बिलावल भुट्टो ज़रदारी खे वज़ीर आज़म बणाईंदो।